खाती आज बहुत नहीं अतना कान में तारा से बतियानी हम प्रोग्राम के बारे में लोग तो यह कही कि कुछ गलत बात हुई। अच्छा वो कोई दिक्कत नहीं ई तो दुनिया हो निमनो बतियाइबो तो गलत लोग सोची प्रियंका को भागल बड़ी ज्यादा भाग जा सिल्का के हम गार्जियन मानी ले बाकी एगो दुख बा प्रियंका जी का दुख बा बताई पूछी का दुख बा बताई एही बात के दुख बा भारी नाम ना जननी हा तारा पर कुछ निमन आशीर्वाद मिली तो हमारा के मांग के दे दियो देखो प्रियंका के गोती नहीं है अगर कोनो ऐसे जरूर सफलता मिली तो हमरो को कुछ बात दी जैसे कि हम सबका के ना दी ले बाकी रौरा सब हमार गार्जियन है हम कलाकार के मानी ले का जाने कहीं यूट्यूब वाला बदनाम कोइले बड़े कि रेल देता रे तो ठेल देता रे जा अच्छा करे दो हमारा तना केहू साथ दी रे केहू के भाई वो लोग चले के जाए बिजनेस निकल्लो हो जा एही बात के दुख बभारी तनी होने रह के सुनो अरे हमसे को तरीका टेलू वाह अरे दोसरा के जॉब बाटेलू बाटे दोसरा के जॉब बाटेलू तो हमारा के काहे डाटेलू दोसरा के जॉब बाटेलू हमारा के काहे डाटेलू दोसरा के जॉब बाटेलू एही बात के जय हो हमार दिग्गज संगीत कंपनीशन हो भाई कि हमार बारात वाली खुश हो जाइए हां जी सूरज की मालिका हम पैसे में नु सधा दे सही कहाँ तना पोस्टर लागल है केहू लौकता केहू ना एकर मतलब जानी जानी यो सब बड़े हैं हम आज भी छोटे हैं आ छोटे रहल चाहत नहीं सही बात आ रहे जतने छोट बन के रहो उतने लंबा होतो सही बात ना तो जीवन ह दीपक भैया तू देखबो हम देखो हां जी अरे दोसरा के जॉब बाटेलू हमरा के काहे डाटेलू दोसरा के जॉब एही बात के अरे तू हाँ बभारी तोहरो से दुखी खानी टिंकू भैया हंसत नहीं तो एही बात के अरे तू खूब भारी हमसे को तरीका टेलू दोसरा के जॉब बाटेलू अरे दोसरा के जॉब बाटेलू हमारा के काहे डाटेलू दोसरा के जॉब बाटेलू हमारा के काहे डाटेलू दोसरा के भाई हो दोसरा के जॉब बाटेलू हमारा के काहे डाटेलू लेट होई त मत कही आगे बढ़ाओ तर तू ही सही गलती नहीं मुझे क्योंकि धनबाद जानी है यही है दिने में लड़का को हता घुमाओ है ने तहर कतना बड़ाई करिए प्रियंका रीतिका हम मैडम के का नाम है शिवानी के चिन्हनी है बहुत बड़ा उनका सुहानी ना हो रेखा हो नेहा आ कतना बड़ाई करी तारे के मननी है तो कुछ देले बनी बाकी देखी हम करोड़ों रुपए आई तो 200 लाख दी सही 2 मन दे व्यक्ति तरह देते हैं हां जी बड़ाई में देखो देहाती लड़का कहता का कहता भइल बाड़ू मिल भइल बाड़ू मिल
डेयरी के चॉकलेट हो भाई बड़ू मिल्क डेयरी के चॉकलेट हो हाँ जी बाकी हमारा के फालतू जाने तारू हाँ, तो किस कर देना हमारा के कहतारू इडियट पगलेट हो हमारा के कहतारू इडियट पगलेट हो का हम करो से बाउर बनिए प्रियंका बोलो तारे के बलिया में देखले बनी घूमत हाँ जी मुझे कदम चौराहा पर तहरा के देखनी एक दिन हम हमें गुदारी बाजार में देखा लेने के कार में कुकुर कोरा में लेके कार में कुकुर कोरा में लेके कार में कुकुर कोरा में लेके अरे वो करा के जो बच्चा टेलू का हम तहरा कुकुरों से बाउर बनी अरे दोसरा के जो बाटेलू हमारा के काहे डाटेलू दोसरा के जो बाटेलू अगर केहू प्रोग्राम निकाले छोटे मामा भाई सर का करते हैं भाई अपनो आदमी हो के दू फट फेंक दी हम समझ ले प्रोग्राम से खेला वाला ना जाना तनी के केहू नौकरियों में ना पूछी आई अपने आदमी जो हुआ तो फट फेंक दी हम समझ ले तो सरा के जवाब बाटे हमारा के काहे डाटेलू दोसरा के जवाब एगो लय बजाओ ना चाचावा कौन हम बताई तारा लय के कमी बा अरे दोसरा के जवाब सुनला है इनका बारे में कि ना एकरा बारे में प्रियंका के बारे में ये कितना ही खा गए प्रियंका के नाम काहे लेता नहीं आज के मंच के टंच हीरोइन के है भैया सोनू भैया के हमारा छोट भैया ये नहीं खजाना दिन के बारे में रौरा सब इतना हमारा विजय भैया का तीन को भाई डकुआरे में अरे दार्जिलिंग में सावन कटलू दार्जिलिंग में सावन कटलू भादो नैनीताल हो गोवा में कुंवार कटवलू कार्तिक में भोपाल हो दार्जिलिंग में सावन कटलू भादो नैनीताल हो आ गोवा में कुंवार कटवलू कार्तिक में भोपाल हो कि दुबई अरब से फोन आवत बा ना देता नहीं दुबई अरब से फोन आवत बा अरे ओही जो जन ठाटेलू दोसरा के जब बाटेलू अरे दोसरा के जब बाटेलू हमरा के काहे डाटेलू और बा कतर घुमले बड़ा लोग ई कतरे के रिटायर होई कतर के पतर ही है कतर से एडवांस उठवलू मस्कट भेजे भाड़ा हो कतर से एडवांस उठवलू मस्कट भेजे भाड़ा हो काहे बढ़ावत बारू गोरी गोलू के पहाड़ा हो कि अत बूढ़े हो शिकारी जी के धड़ा शिकारी
ओ तो बुढ़या हो शिकारी संगे अरे एक में चोदर साटेलू आंकवारी रुक जा प्रियंका दूसरा के जो बाटेलू चलो हमारा